भैया लोग नमस्कार। और वीडियो पूरा देख लिया तब जइहा। अच्छा। भैंस की एगो सलाह देता थी, मान जाइबा तो ठीक बा। अच्छा। और ज्यादातर सलाह शादीशुदा आदमी के बा। भैंस की भैया सलाह ई बा कि अगर मुर्गा खाता और मेहरारू मुर्गा बना के दे दिले बा तो ओमे सवाल न करी कौनो चीज। नमक कम बा, मसाला सही से भुजाइल नाई बा, कौनो चीज ऐसे सवाल जवाब मत करिया। हाँ, काहे की भैया एठे मामला सामने आइल बा बिहार के। एक जनी रहना बेचारे मेहरारू मुर्गा बना के दियला तो कहना नमक ज्यादा बा या अच्छा। ठंडी में वो बना के दियले बा तो ओके लग गइल गुस्सा। और वो अपने बहन के साथ मिल के और जोन की ओकर बहन भी आइल रहली नहीं, इतना कुटाई कुट दिहले कुटाई कुट दिहले कि बेचारे धरती पे बटला नहीं बाटे। हाँ, निपट गइले। तो ऐसे नो अगर नो केहू नो। जनी सवाल जवाब करबा ठंडी में, नमक कम बा बेसी बा, मसाला सही से नहीं भुजाइल बा, तो भाई बच के रहिहा। हमार सलाह देहल काम है, ओकर पालन कइल तुहार।